जिस वक्त ए मन हा होली के टाइम में अच्छा कड़ा शासन रहिस हे पुलिस के, हर जगह पुलिस दिखाई देवय, तो ओकर, का होली के टाइम ही अपराध बढ़थे का? अउ आने वाला टाइम में अपराध नहीं रहय, हर टाइम में अपराध नहीं रहय। अउ जेन भी चीज होवत हे, वो सिर्फ अउ सिर्फ नशा के सेती होवत हे। नशा के कारण पूरा छत्तीसगढ़ बर्बाद होवत हे अउ अपराध ह बाढ़त जात हे। वहाँ क्राइम करे, हमर मरही माता के साथ जो अपराध करे, पत्थरबाजी करे, हमन ओकर निवेदन करे आए हन हमन थाना में। हमन चाहत हन कि जो अपराध करे हमर मरही माता के साथ, ओला जल्द से जल्द, हमन जब सब छत्तीसगढ़िया ला एक करे बर कोशिश करत हन, तो हमन नक्सलाइट हो जात हन। का वो मरही माता हिंदू नो हे? हमन यहाँ पर हिंदू मुस्लिम करे नहीं आए। जो भी अपराध करे हे असामाजिक तत्व, ओला जल्द से जल्द पकड़ना चाहिए। ये छत्तीसगढ़ शांत प्रदेश छत्तीसगढ़ हे, एला अशांत काबर आप मन हा, एक अपराधी ला कार नहीं पकड़त हो? जो भी असामाजिक तत्व मन हा ये घटना ला अंजाम दे, हमन चाहत हन कि ओकर ऊपर कार्रवाई होवय। मरही माता हमर मन के पुरातन अउ आदि संस्कृति हे, वो हमर पुरखा के मंदिर हे, वो हा। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म मरही माता के जो मंदिर रहिस हे, उहाँ तोड़फोड़ करे गिस। कारण ए रहिस हे कि दू व्यक्ति विशेष के विवाद जो रहिस हे, वो अंततः एक धार्मिक एंगल ले लिस अउ छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर हे, वो शायद कुछ समय बर छावनी में तब्दील हो गे रहिस। अभी जो लोगन मन हे थाना मौदहापारा म, क्रांति सेना के जो लोगन मन हे, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के जो लोगन मन हे, कार्यकर्ता मन हे, नेता मन हे, ए बार आए हवे अउ बातचीत करत हवे पुलिस वाला मन कना। एमन कन जाबो, पूरा बातचीत करबो, एमन समर्थन में आए हे, का बोलबो बात हे, एमन कन जाके पूछबो। अभी देखो, अभी चलत हेबे, नवरात्रि के महीना चलत हेबे, अउ जेन माता के जस गीत अच्छे से होना चाहिए, वो टाइम पत्थरबाजी होवत हेबे। हमर लड़ाई हिंदू मुस्लिम से तो नहीं है, सीधा सीधा जो भी अपराधी है, ओला कड़ी से कड़ी सजा मिलना चाहिए। और पुलिस प्रशासन जिस वक्त ए मन हा होली के टाइम में अच्छा कड़ा शासन रहिस हे पुलिस के, हर जगह पुलिस दिखाई देवय, तो ओकर, का होली के टाइम ही अपराध बढ़थे का? अउ आने वाला टाइम में अपराध नहीं रहय, हर टाइम में अपराध नहीं रहय। तो पुलिस प्रशासन हर टाइम हर जगह अवेलेबल रहना चाहिए। अउ हमन एखर मन से, अउ दोनों राष्ट्रीय राजनीतिक पार्टी एखर मन से कुछ नहीं है, बस एमन दोनों झन हिंदू मुस्लिम ही करथे। जो भी करही, जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। कि अभी का नवरात्रि आने वाला है, नवरात्रि ले पहली बार रमजान के जो महीना चलत हे, दोनों समाज बर बहुत महत्वपूर्ण महीना होथे, दिन होथे, तारीख होथे। ये सब के बीच में छत्तीसगढ़ जो शांति के टापू कहे जात रहिस हे, वहाँ ये सब घटना होथे, तेला आप मन कैसे देखते हो, आप मन का कहना चाहो ओकर ऊपर? जोहार छत्तीसगढ़। ये जेन भी घटना होवत हे, एकर सीधा सीधा हाथ मैं कहिथंव शासन प्रशासन के ही हे। इही मन अशांति फैलावत हे अउ राज करत हे। अउ जेन भी चीज होवत हे, वो सिर्फ अउ सिर्फ नशा के सेती होवत हे। नशा के कारण पूरा छत्तीसगढ़ बर्बाद होवत हे अउ अपराध ह बाढ़त जात हे। जतका भी आप मन न्यूज उठा के देख लो, कुछ भी पेपर में आवत हे या वीडियो आवत हे, सिर्फ अपराध होवत हे नशा के कारण। अउ कमिश्नरेट लागू होए हे, का आम आदमी बर लागू होए हे? आम आदमी मन बर बहुत सख्त नियम हे, रैली नहीं करना हे, धरना नहीं देना हे, अपन आवाज उठाए बर। लेकिन जे नशा के हे अउ अपराध हे, तेन तो कम दिखत नहीं हे, 2 महीना हो गए, अपराध अउ बाढ़ते जाथे। तो ये कहीं न कहीं शासन प्रशासन अउ बीजेपी वाले मन के ही साजिश हे कि आम जनता ल आपस में लड़ावत जाओ, नशा ल बढ़ावत जाओ अउ राज करत जाओ। ये का बात है ना कि पूरा घटना देख करके ना, मतलब, बहुत सारे लोग मन कहते हैं कि हिंदू मुस्लिम विवाद होइस हे। का होइस हे कि दोनों मा पहली आपसी विवाद रहिस हे, जब मंदिर में जाके खत्म होइस हे और मंदिर के अंतिम नुकसान होइस हे, तो आप मन जो है वो अपराधी के समर्थन में आए हो, जिन मन पहली अपराध करिस हे, या फिर मंदिर टूटे के विरोध करे बर आए हो आप मन? सबसे पहले आपके चैनल जतका छत्तीसगढ़िया ला जोहार छत्तीसगढ़। आज हमन मौदहापारा थाना आए हन। देखो, का घटना है, कैसे घटना है, हमर धरोहर है मरही माता, हमर पुरखा है छत्तीसगढ़ के, है ना? कौन करे है, एला मैं तो नहीं बता सकूँ, हिंदू मुस्लिम मैं करना नहीं चाहता हूँ। मैं चाहता हूँ कि जो अपराध करे है, हमन काकरो समर्थन करे नहीं आए हन। हमन जो वहाँ क्राइम करे है, हमर मरही माता के साथ जो अपराध करे है, पत्थरबाजी करे है, हमन ओकर निवेदन करे आए हन हमन थाना में। हमन चाहत हन कि जो अपराध करे है हमर मरही माता के साथ, ओला जल्द से जल्द वो सजा होना चाहिए और कड़ी से कड़ी सजा होना चाहिए। काबर छत्तीसगढ़ में सिर्फ हमर पुरखा मन के साथ अत्याचार हो जात हे। आए दिन हमर पुरखा मन के साथ, ये तो अभी मरही माता के साथ हे। देखे हो छत्तीसगढ़ महतारी कैसे तोड़ फोड़ के, जेमा पानी के हिसाब करथे ओकरा फोड़ दिस हे। तो यही जोहार छत्तीसगढ़ पार्टी हा लड़िस। तो हमन जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी जब जात पात के करो बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई जब हमन बोलथन, तो हमन नक्सलाइट हो जाथन। हमन जब सब छत्तीसगढ़िया ला एक करे बर कोशिश करत हन, तो हमन नक्सलाइट हो जाथन। का वो मरही माता हिंदू नो है? का छत्तीसगढ़ महतारी हिंदू नो है? का शीतला दाई हिंदू नो है? तो मैं हिंदू राज करथे तेला मैं पूछना चाहत हूं, कहाँ है वो हिंदू राज, है ना? अपराधी करे है, कौन अपराध करे है, ओला तो जांच पड़ताल में पता चलही। हमन वही पुलिस ला बोले हन, जल्दी से जल्दी जांच पड़ताल करो, जो भी अपराध करे है ओला कड़ी सजा होना चाहिए। तो मैं पूछना चाहत हूं, जो हिंदू राज करथे, तो का छत्तीसगढ़ महतारी हिंदू नो है? का हमर मरही माता हिंदू नो है? कैसे नहीं है इस हिंदू? का बने इस हिंदू? बड़े बड़े ये सरकार हिंदू के बात करथे ना, तो का हमर दाई मन हिंदू नो है? मैं पूछना चाहता हूं आपके मीडिया के माध्यम से, आए दिन हमर पुरखा मन के साथ इतना ज्यादा शोषण देखत देखत हमर पुरखा मन के नाम ला बदल दे जाथे, कैसे दर्द नहीं होही अंतस ला? वही हमला पैदा करे है, जब हमला पैदा करे है तेकर हमन हो नहीं सकन। तो मैं बताना चाहता हूं सरकार ला, जे माटी के नहीं हो सका तो तुमन सग भाई के नहीं हो सका। पहली माटी के तो हो जाओ, बाद में तुमन संगठन के हो या जे संगठन से तुमन जुड़े हो, जे पार्टी से जुड़े हो, पहली माटी के हो जाओ। काबर यही माटी हमला पैदा करे है। आज मरही माता के साथ इतना पत्थरबाजी करत है, आए दिन हमर पुरखा मन के साथ पत्थरबाजी करत है, शोषण करत है, तोड़ फोड़ के फेंक देथे, एकर आवाज ला कौन उठाही? मैं पूछना चाहता हूं आपके मीडिया के माध्यम से, जब हमन शांतिपूर्वक हमन आवेदन देथन तो हमन ला अपराधी घोषित कर देथे। हमर अमित भैया जो है छत्तीसगढ़ महतारी के लिए लड़िस हे, एला कथे हिंदू राज। काबर छत्तीसगढ़ महतारी हिंदू है, तब ओकर लड़ाई लड़िस अमित बघेल हा, तो आज षड्यंत्र करके ओला जेल के अंदर डाल दे है। गुरु घासीदास हमर पुरखा, ओकर जैतखाम ला टोर के जब यही अजय यादव ह लड़िस, तो ओला जेल के अंदर षड्यंत्र करके जेल के अंदर डाल दे। तो मैं पूछना चाहता हूं ये सरकार ला, काकर वो बने हुए सरकार? हिंदू राज बात करता हूं, का छत्तीसगढ़िया मन नो हिंदू? आए दिन छत्तीसगढ़िया मन के साथ शोषण होत रही। तो मैं आप ला, मैं ये मीडिया के माध्यम से मैं बताना चाहता हूं, हमन अभी शांतिपूर्वक एक आवेदन देहन पुलिस थाना में टीआई साहब ला, अभी सिर्फ शांतिपूर्वक करत हन और नहीं अभी अपराध ला नहीं पकड़ पाही तो एकर से बड़े उग्र आंदोलन होही। हमन शांति से भी बात करत हन और नहीं माना तो क्रांति से भी बात करत हन। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ माता दी। देखो भैया, ये तो शासन प्रशासन जांच पड़ताल में जो भी करही, हमन वही ले बोलने आए हैं, जो भी करे क्राइम, अपराध, हमन यहाँ पर हिंदू मुस्लिम करे नहीं आए हैं, जो भी अपराध करे है असामाजिक तत्व, ओला जल्द से जल्द पकड़ना चाहिए। हमन यही शांतिपूर्वक एक आवेदन देहन और नहीं मानही तो एकर से बड़े उग्र आंदोलन हमन करबो, है ना। कौन करे है तेला जल्दी से जल्दी पकड़ाए। अभी आप मोदर थाना में आए हो तो बातचीत हुई, तो का निष्कर्ष निकलिस आप मन? यहाँ टीआई साहब से हमन हा बातचीत करे हन, एला जो अभी घटना, कल के जो घटना हो है अपन मरही माता जो मंदिर हवे, वहाँ के घटना एक निंदनीय घटना है। काबर कि अभी देखत हो समय नवरात्रि के बेरा, 19 तारीख से चालू है नवरात्रि है माता रानी के, और ऐसे टाइप के जो घटना रायपुर में जो हुआ था, वो पहली बार नहीं, ये घटना पूरा छत्तीसगढ़ में कहीं ना कहीं ये ऐसे विलुप्त घटना होवत है। और मैं शासन प्रशासन ला एक चीज में बोलना चाहता हूँ कि ये छत्तीसगढ़ शांत प्रदेश छत्तीसगढ़ है, एला अशांत काबर आप मन हा, एक अपराधी ला कार नहीं पकड़त हो? और जैसे कि अभी मैं पुलिस प्रशासन साहब ला बोलत रहे हूँ कि जब होली के टाइम में इतना स्ट्रिक्ट रहिथे पुलिस प्रशासन मन ह, बहुत स्ट्रिक्ट रहिथे, वैसे अभी 12 महीना ये सब वैसने करना चाहिए। काबर कि ये घटना बता के नहीं आए, ये घटना जब होथे तब वहाँ पुलिस प्रशासन पहुँचथे, लेकिन घटना ला बचाना है तो एक बार एक्टिव होना बहुत जरूरी है। काबर पुलिस प्रशासन, पुलिस कमिश्नरेट जो लगे हवे, ये बहुत अच्छा है, लेकिन ये मन जब रात रात के 11 बजे, 12 बजे रात रात के जब पुलिस प्रशासन जब घूमत रहा है, तो घटना देखत रहे बहुत कम होत रही, लेकिन अभी ऐसे नहीं लगत है कि वो दोबारा होवत है। और हमन जो हमर पुरखा, हमर आराध्य देवी देवता के साथ में वहाँ मंदिर में ऐसे टाइप के पथराव जो होवत है, ये बहुत निंदनीय घटना है। और एकर जो अपराधी है, वहाँ सीसीटीवी कैमरा लगे हवे, एकर जो अपराधी है, जल्द से जल्द एला पकड़े, और ताकि ये जो घटना है, दोबारा ऐसे घटना यहाँ मत होए। काली जुअर सांझ कन हमन ला सूचना प्राप्त होइस हे कि हमर पुरातन मरही माता मंदिर रजबंधा मैदान के तीर में वहाँ पथराव करे हे कुछ असामाजिक तत्व मन, अउ साथ ही साथ वहाँ पे तलवार अउ धारदार चाकू के माध्यम से ओमन ह अशांति भंग करे के भी प्रयास करे हे। सीधा सीधा छत्तीसगढ़ ला अशांत करे के प्रयास कुछ असामाजिक तत्व मन करत हेवय। ओकर खिलाफ में हमन ह आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी मोहदापारा थाना में तत्काल कार्यवाही करवाए बर अउ असामाजिक तत्व मन के गिरफ्तारी बर आज ज्ञापन दे हन। साथ ही साथ पुलिस आयुक्त महोदय ला भी हमन मिलबो, पुलिस आयुक्त महोदय ला भी हमन ज्ञापन देबो, ताकि ए प्रकार से जो घटना होवत हे छत्तीसगढ़ में, अशांति की स्थिति निर्मित करे के कुछ मन प्रयास करत हे, ओमा रोकथाम लगे। और जेन प्रकार से छत्तीसगढ़ में परदेसिया मन ह बाढ़त जात हे, उही रेशियो में इहाँ अपराध भी बाढ़त जात हे। तो हमन लगातार मुद्दा उठाथन, परदेसिया मन के ऊपर रोकथाम करे, परदेसिया मन के जो बाहरी पलायनकारी मन यहाँ आके बसत जात हेबे, जेकर से क्राइम बढ़त हेबे, यहाँ पे अपराध बढ़त हेबे, चाकूबाजी और नशाखोरी लगातार बढ़त हेबे। एमा प्रशासन के और शासन के कोई लगाम नहीं है। तो ये शासन और प्रशासन ला हमन चेतावनी देना चाहत हन कि यही प्रकार से अगर छत्तीसगढ़ के आबोहवा ला आप मन खराब करत रहिहू, तो छत्तीसगढ़ के 3 करोड़ जनसंख्या आप मन ला आने वाला चुनाव में बिल्कुल सत्ता से बेदखल करही। और जोहार छत्तीसगढ़ पार्टी ह यहाँ के सत्ता में काबिज होही, यहाँ के शांति व्यवस्था ल हमन ह बनाबो, सत्ता में काबिज होबो, यही हमर मन के संदेश है। तो बताया जात हे कि जो तोड़ने वाला पक्ष है, वो मेजोरिटी मुस्लिम पक्ष ले आथे और ओमन जानबूझ के मंदिर ला, एक आदमी ला टारगेट लेकर मंदिर में हमला करिन हे, ताकि धार्मिक भावना आहत हो। तेला आप कैसे देखते हो? ये जांच के विषय है। जो भी असामाजिक तत्व मन ह ये घटना ला अंजाम दे, हमन चाहत हन कि ओकर ऊपर कार्रवाई होवय। मरही माता हमर मन के पुरातन और आदि संस्कृति है, वो हमर पुरखा के मंदिर है, वहाँ कोई भी प्रकार के प्रकार से घटना होवत हे, 3 करोड़ छत्तीसगढ़िया मन के भावना आहत होए हेबे। एकर ऊपर सख्त से सख्त पुलिस कार्रवाई करे और जतका जल्दी कार्रवाई करही ओतका अच्छा रही, नहीं तो हमन ह उग्र प्रदर्शन करबो। अच्छा, कल रवि रक्सेल का, जो वहाँ का आदतन अपराधी है उस एरिया में बताया जाता है, उसका किसी के साथ विवाद हुआ था और विवाद के बाद ये तमाम चीजें जो हैं वो हुई हैं। तो क्या आप रवि रक्सेल के समर्थन में तो यहाँ पास नहीं आए हैं? देखो, हमन ह काकरो समर्थन में नहीं आयन। हमन ह मरही माता मंदिर हमर पुरखा के मंदिर है, हमर धार्मिक आस्था स्थल है, वहाँ पे ये प्रकार से घटना नहीं होना चाहिए। और ये जांच के विषय है कि कौन करे है घटना ला, कौन ग्रुप करे है भाई, ये हमर विषय नो है, ना तो जोहार छत्तीसगढ़ पार्टी के विषय है, ना तो क्रांति सेना के विषय है। ये पुलिस प्रशासन जांच करे और जो भी आपराधिक तत्व एमा संलिप्त है, ओकर खिलाफ में सख्त से सख्त कार्रवाई करे। संगवारी हो, छत्तीसगढ़ ला शांति के टापू कहे जात रहिस हे। रहिस हे काबर कथों? काबर कि रहिस हे ए बात भूतकाल में चल दिस। शांति टापू छत्तीसगढ़ शायद अब नहीं रहिस, काबर कि हमन देख सकत हन हर दिन, प्रतिदिन, हर घंटा, हर सेकंड कोनो न कोनो प्रकार ले ये सब बात सामने आथे और लोगन मन जो अपन आक्रोश ला, अपन व्यक्त ला सामने रखत हावे। अभी पूरा घटना में आप मन के का राय हे, बताइए कमेंट बॉक्स में। बाकी ऐसा खबर में बने रहो सीजी भास्कर के साथ।